أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إن المتقين في جنات وعيون ادخلوها بسلام آمنين ونزعنا ما في صدورهم من غل إخوانا على سرر متقابلين لا يمسهم فيها نصب وما هم منها بمخرجين نبئ عبادي أني أنا الغفور الرحيم وأن عذابي هو العذاب الأليم ونبئهم عن ضيف إبراهيم إذ دخلوا عليه فقالوا سلاما قال إنا منكم وجلون صدق الله العلي العظيم اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وعلى آله وأصحابه وبارك وسلم تسليما كثيرا كثيرا अल्लाह तबारक व तआला जे कलाम मुक़द्दस मां सूरतुल हिजर जी 45 नंबर आयत खां तिलावत आहे। पहिरियां अल्लाह पाक इन हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जी पैदाइश ऐं उन खां बाद में इब्लीस जी नाफ़रमानी जो ज़िक्र फ़रमायो। इब्लीस खे अल्लाह पाक हुकुम फ़रमायो त मुंहिंजो हुकुम दी त सजदो कर, त इब्लीस बजाए अल्लाह जे हुक्म ते अमल करण जे पंहिंजो अकुल हलायो, जंहिं अकुल हलाइण जे करे अल्लाह तबारक व तआला उनखे हमेशह पंहिंजी बारगाह मां तड़े छॾियो। क़यामत जे ॾींहं ताईं लानती अल्लाह पाक उनखे बनाए छॾियो। जंहिंमां अल्लाह जो क़ुरान इहो उसूल ॿुधायो त जॾहिं अल्लाह जो हुकुम अची वञे त उन खां बाद में पंहिंजे अकुल हलाइण जी ज़रूरत न आहे। काइनात जे अंदरि केतिरा ई दुनिया जा अहिड़ा मामलात हूंदा आहिनि जंहिंजे अंदरि इंसान पंहिंजो अकुल न हलाईंदो। हालांकि उन जे अंदरि दुनिया में बि केतिरा ई इख़्तिलाफ़ात मौजूदु हूंदा आहिनि। जीअं तव्हां जेकॾहिं अल्लाह से रहम करे कंहिंखे तकलीफ़ थिए, का बीमारी थिए, डॉक्टरनि जे अंदरि हज़ारे इख़्तिलाफ़, ऐं अहिड़ी तरह जेके मिस्त्री हुजनि, इंजीनियर हुजनि, उन्हनि जे अंदरि बि हज़ारे इख़्तिलाफ़, पर उन जे बावजूदि को इंसान ईअं चवंदो त भला हाणे डॉक्टरनि जे अंदरि जो इख़्तिलाफ़ आहिनि, तंहिंजे करे हाणे ऑपरेशन जो मसइलो थिए थो, सो पाणी जेको आहे छुरियूं इहे पकड़ पाना खणी करे पाणी शुरू थी वञनि, कॾहिं बि न थींदो। बाबा ठीकु आहे, उन्हनि जा पंहिंजी जाइ ते इख़्तिलाफ़ आहिनि, पर कम अज़ कम भला असांजे मुक़ाबले में त उहे माहिर आहिनि। तंहिंजे करे दीन जे अंदरि बि इंसान जेको आहे अहिड़े क़िस्म जो अकुल न हलाईंदो। दीन जे अंदरि भली घणी कहिड़ा बि मामलात हुजनि, पाण में इख़्तिलाफ़ हुजनि, उलमा जा पाण में दीनी मसाइल जे अंदरि इख़्तिलाफ़ हुजनि, पर हमेशह इंसान ताबेदारी कंदो उलमा जी, पंहिंजी हलाईंदो त उहो गुमराह थींदो। जीअं शैतान गुमराह थियो, अहिड़ी तरह इंसान बि उहो ई गुमराह थी वेंदो जेको पंहिंजी मर्ज़ी हलाईंदो। दुनिया जे अंदरि असां केतिरा ई अहिड़ा इंसान ॾिठासीं जिन पंहिंजो पाण खे मोतबर सम्झो त उहे पंहिंजी ज़िंदगी बि बर्बादु करे वेठा, पंहिंजो पाण खे बि बर्बादु करे वेठा। इंसान जे लाइ दुनिया जे अंदरि पंहिंजी ज़िंदगी जे अंदरि जहिड़ी तरह तबियत जी बहितरीअ जे लाइ कंहिं न कंहिं डॉक्टर सां रुजू करणु ज़रूरी आहे, अहिड़ी तरह दीन जे मामलात जे अंदरि बि कंहिं न कंहिं आलिम जे तरफ़ पोखणी जंहिं ते उनजो एतमाद हुजे। मुंहिंजे चवण ते त को माण्हू मुंहिंजी मर्ज़ी सां न हलंदो, त इन खां भलो आहे त जेकॾहिं कंहिंजो कंहिं ते एतमाद न आहे त कंहिं न कंहिं हक़ वारे आलिम खे ॻोल्हे करे उन जे मथां एतमाद करे दीनी मामलात जे अंदरि उनजो चवणु ज़रूरु वठे।
जेकॾहिं उनजो चवणु वठंदो त कामयाबु थींदो, जेकॾहिं चवणु न वठंदो त दुनिया जे अंदरि धिका खाईंदो, भली खणी उनजी उमिरि कहिड़ी बि हुजे। अॼोके दुनिया जे अंदरि ॿियनि मामलात जे अंदरि त इंसान पंहिंजो पाण खे माहिर नथो सम्झे, पर दीन जे अंदरि इंसान पंहिंजो पाण खे माहिर बणजण जी कोशिशि थो करे। कॾहिं कॾहिं ईअं बि मामलात थींदा आहिनि, जेकॾहिं को माण्हू असांखां मसइलो पुछंदो न, हाणे असां त घणी वॾा आलिम न आहियूं, पर एतिरो आहे त जेको न पढ़ियल आहे उनजे मुक़ाबले में त पढ़ियल लिखियल आहियूं। त जेकॾहिं को माण्हू मसइलो पुछंदो न, त जेकॾहिं ॿिए दोस्त खे ख़बर हूंदी न, त उहो मुंहिंजे जवाबु ॾियण खां अॻु में हुनखे ॿुधाईंदो, चवंदो त हीउ मसइलो हीअं न हीअं आहे। त हाणे इहा बि ॼण त हिकिड़ी पंहिंजे तरफ़ खां, छो त मसइले जे सवाल जी नोइयत खे जेको ॼाणंदड़ ॼाणींदो सम्झंदो, त आम माण्हू त हुनखे न सम्झंदो न। सो अहिड़ी तरह अल्लाह तबारक व ताला, हाणे हीउ हुयो मसइलो रब जे हुकुम जो। रब डायरेक्ट हुकुम फरमायो। हीउ क़ुरान जेको आहे इहो सभु जो सभु अल्लाह जो कलाम आहे। इन जे अंदरि जेके हुकुम अल्लाह नाज़िल फरमाया, सभु जो सभु मुंहिंजे रब जा हुकुम आहिनि। इन में कंहिं बि क़िस्म जो शक शुबो न आहे। पोइ चाहे उहे हुकुम जेके आहिनि, इन सम्झो त नमाज़ पढ़ण जा हुजनि, या हराम खां परे बचण जा हुजनि, या चोरी खे छॾण जा हुजनि, या ज़ना खां पंहिंजो पाण खे परे रखण जा हुजनि, या जेको गुनाहनि खां पंहिंजो पाण खे बचाइण वारा हुजनि, चाहे उहे अल्लाह जी इबादत जा हुकुम हुजनि या ॿारनि जी ख़िदमत जा हुजनि, सभु जो सभु हुकुम जेके नाज़िल थियल आहिनि, इहे हुकुम मुंहिंजे रब जा नाज़िल थियल आहिनि। सो अहिड़ी तरह अल्लाह पाक इन इब्लीस जे वाक़े खे ज़िक्र फरमाइण खां बाद में फरमाई त ॿई शयूं ॿुधाई। फरमाई जिन जे लाइ जेके नाफ़रमान आहिनि उन्हनि जे लाइ जहन्नम जो वाइदो आहे, ऐं उन जहन्नम जा 7 दरवाज़ा आहिनि, जंहिंजो गुनाह जेतिरो वधीक हूंदो, माना जहिड़े अंदाज़ जो गुनाह उन जे अंदरि आदत वधीक हूंदी, उन गुनाह वारे दरवाज़े मां उन जहन्नमी खे सॾु करे जहन्नम जे अंदरि उछलाए वेंदी। ऐं रब जो कानून आहे त जॾहिं अल्लाह पाक दड़को ॾींदो आहे, ड्रिजारींदो आहे, दीन जे अंदरि शरीयत जे अंदरि ॿई शयूं आहिनि। सिर्फ़ु ख़ौफ़ बि न आहे ऐं सिर्फ़ु उमीद बि न आहे। इंसान अहिड़े ख़ौफ़ जे अंदरि बि न हलियो वञे जो दुनिया जे अंदरि पंहिंजो कारो अहवार छॾे करे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु अल्लाह जे इन महिनत में लॻो पियो हुजे ऐं सिर्फ़ु इबादत करे ऐं साईं मस्जिद जो कखु बणिजी करे वेही रहे, न। ऐं अहिड़ो बि उमीद वारो न थी पवे जो रब जा हुकुम अहिड़ा त विसारे छॾे जो अॼोके वक़्त में इंसान जे अंदरि तव्हां नज़र कयो, अहिड़ी बेहिसी बणिजी चुकी आहे। असांजे अखियुनि जे साम्हूं जेकॾहिं को इंसान वफ़ात करे वञे थो त इंसान खे का परवाह ई कोन्हे। उहो शायदि ईअं थो सम्झे त मरणो इनखे हुयो, मां हमेशह ज़िंदा हूंदुसि। माना कंहिं बि क़िस्म जो को फ़र्क़ु कोन्हे ज़िंदगी में। अॻ में जेकॾहिं को माण्हू अल्लाह खे प्यारो थी वेंदो हुयो त इंसान सोचींदो हुयो त यार मां पंहिंजे ज़िंदगी जे अंदरि अमल जे अंदरि कुझु न कुझु फ़र्क़ु आणियां। पर हाणे जेकॾहिं ॿिए खे मरंदे ॾिसूं था त असांजो हाल इहो आहे जो सम्झूं था त शायदि मरणो इनखे हुयो, असां ते हमेशह रहंदासीं। हालांकि जहिड़ी तरह इहो वियो, वक़्तु गुज़रण में देरि न लॻंदी। असांजो जंहिं वक़्त में वक़्तु ईंदो, इंसान उन वक़्त में रब जे हुकुम ते लबैक चई करे हलियो वेंदो। जीअं क़ुरान फरमाए न त ला यस्तअखिरून साअतन वला यस्तक़दिमून, जॾहिं अल्लाह जो हुकुम ईंदो त उन वक़्त में इंसान हिकिड़ी घड़ी न अॻिते थींदो न पोइते थींदो, अल्लाह जे हुकुम ते लबैक चई करे हुनखे वञिणो आहे। जीअं कल्ह जेको आहे इहो ट्रेन वाक़े थियो रोहिड़ी जे अंदरि, ऐं बस खे वञी करे ट्रेन लॻी त 22 माण्हू थॾे ते अल्लाह खे प्यारा थी विया। हाणे उन्हनि खे को अंदाज़ो को हुयो त उहे को वेंदा, उहे त सफ़र में को ख़ुशीअ में पियो वञे, को शादीअ में, को ग़मीअ में, को पंहिंजे तिजारत जे गर्ज़ सां। पर जॾहिं अमर रबी अची वियो त सभु जेके आहिनि दुनिया जा मामलात, दुनिया जा बहाना ख़तमु थी विया, अल्लाह जो हुकुम अची वियो। अहिड़ी तरह अल्लाह से रहम फरमाए। पाण साईं फरमायो त रब खां दुआ घुरंदा कयो त अल्लाह पाक हादसाती मौत खां रब साईं असांजी हिफ़ाज़त फरमाए। माण्हू इहा दुआ घुरे, पर मौत हिकु वक़्त में त अचिणो आहे न, कॾहिं न कॾहिं अचिणो आहे। इंसान जी एॾी बेहिसी जो आख़िरत जी तयारी त कोन्हे, पर कंहिं बि क़िस्म जी ॻणती बि न आहे। अहिड़ो इंसान बेहिस लॻो पियो आहे जेको पंहिंजे कंहिं महिनत में लॻो पियो आहे त उनखे बसि ॻणती उनजी आहे त मुंहिंजो कारोबार वधे, मुंहिंजी तिजारत वधे, मूंखे पैसा वधनि, मुंहिंजो हीउ मामिलो वधे। अल्लाह जे हुक्म जे फर्मा बरदारी जी कंहिंखे ॻणती कोन्हे। सो फरमाई क़ुरान फरमायो त असां जहिड़ी तरह
इन जहन्नमनि खे ड्रिजारियोसीं, अहिड़ी तरह वरी जन्नतुनि खे अलाह उमीद बि ॾियारी। फरमाईंदा इन्नल मुत्तक़ीन फी जन्नातिन व अयून, फरमाईंदा परहेज़गार जेके आहिनि, मुत्तक़ी जेके आहिनि, उन्हनि जे लाइ बाग़ात आहिनि ऐं चश्मा हूंदा। जन्नत जे अंदरि अलाह बाग़नि खे ॾियणु फरमायो उन्हनि खे, ऐं चश्मा उते जेके आहिनि शराबनि तहूरा जो चश्मो वहंदो ऐं मिठे पाणी जो चश्मो वहंदो, खीर जो, शहद जो ऐं इन जो माखीअ जो नहरूं पियूं हलंदियूं। अलाह पाक इहे नहरूं हिकु जन्नती खे मिल्कियत बनाए करे ॾियणु फरमाईंदो। बाग़ बि हुनजा त नहरूं बि हुनजा, महलात बि हुनजा। फरमाईंदा उदखुलूहा बिसलामिन आमिनीन, फरमाई त ईमान वारो सिर्फ़ु उते ईअं न हूंदो, बल्कि अलाह जे तरफ़ खां सलामती हूंदी। रब चवंदो त हाणे बेखौफ़ थी करे दाख़िल थियो। दुनिया जे अंदरि इंसान केॾी बि तरक़ी करे, केतिरो बि उनजी सम्झो त भाग सुठा हुजनि, कामयाबी हुजे, पर ख़ौफ़ बिलाख़िर उनखे हूंदो। भला मौत जो ख़ौफ़ त हूंदुसि ई हूंदुसि, पर आख़िरत जे अंदरि रब फरमायो त बेखौफ़, कंहिं बि क़िस्म जो हुते ख़ौफ़ न हूंदो, न बीमारी जो ख़ौफ़, न मौत जो ख़ौफ़, न वरी इन्हनि नेमतुनि जे ख़तमु थियण जो ख़ौफ़। दुनिया जे अंदरि इंसान कहिड़ी बि तरक़ी करे, इंसान खे भउ हूंदो त मूंखे जेके नेमतूं हासिलु आहिनि मथां खसिजी न वञनि, मथां सुभाणे मामिलो न थी पए, सुभाणे इहे पैसा मूंखां हलिया न वञनि, तिजारत न ख़तमु थी वञे, इहो इंसान खे भउ हमेशह हूंदो। पर अलाह फरमाए त उदखुलूहा बिसलामिन आमिनीन, जन्नत जे अंदरि दाख़िल थियो सलामतीअ सां ऐं बेखौफ़ थी करे दाख़िल थियो। वनज़ाना माफ़ी सुदूरिहिम मिन ग़िल्लिन, फरमाईंदा दुनिया जे अंदरि तव्हां हूंदा आहियो, तव्हांजे अंदरि वेछा बि हूंदा, हसद बि हूंदो, साड़ बि हूंदो, मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं नाराज़गियूं बि हूंदियूं। अलाह पाक जॾहिं अव्हांखे जन्नत में दाख़िल फरमाईंदो त जन्नत में दाख़िल करण वारनि खां अलाह पाक उन्हनि जे दिलनि मां इहो हसद, कीनो, साड़, बुग़्ज़ ऐं नाराज़गियूं सभु जो सभु कढी करे अलाह पाक भाइरनि खां बि वधीक जन्नत वारी मोहबत ॾेई करे हिक ॿिए जे साम्हूं अलाह पाक मोहबत सां रहणु फरमाईंदो। ऐं इहा वॾी नेमत आहे। फरमाईंदा वनज़अना मा फी सुदूरिहिम मिन ग़िल्लिन इख़्वानन अला सुरुरिन मुतक़ाबिलीन, फरमाईंदा असां कढी छॾींदासीं उन्हनि जे सीननि मां मिन ग़िल्लिन, जेको बि नाराज़ बि हूंदो, इख़्वानन, भाइर थी करे रहंदा, अला सुरुरिन मुतक़ाबिलीन, फरमाईंदा पलंगनि ते वेठा हूंदा हिक ॿिए जे साम्हूं। वॾा तख़्त अलाह पाक उन्हनि खे ठाहे ॾींदो, पलंगनि ते वेही करे हिक ॿिए जे साम्हूं आराम सां, राहत सां, न दिलि में कीनो न बुग़्ज़, हिक ॿिए सां भाइरनि खां वधीक मोहबत सां। भाइर उहे जेके जन्नती, अॼोके वक़्तनि जे भाइरनि जो मिसाल न वठो, अॼोके वक़्तनि जो भाइरनि जो मिसाल वठंदो त इंसानु सम्झंदो भेण हिते ई भाइरनि खां बेज़ार, आख़िरत में बि भाइरनि सां उहो ई हाल हूंदो। उहे जन्नत वारा भाइर हूंदा। फरमाईंदा ला यमस्सुहुम फ़ीहा नसबुन वमा हुम मिन्हा बिमुख़रजीन, फरमाईंदा जन्नत जे अंदरि कंहिं बि क़िस्म जी तकलीफ़ न हूंदी, का तकलीफ़ को उन्हनि खे सम्झो त ग़म उन्हनि जे वेझो ई न ईंदो। वमा हुम मिन्हा बिमुख़रजीन, फरमाईंदा जन्नत जे अंदरि दाख़िल थींदा त वरी निकिरंदा ई कोन। जीअं दुनिया जे अंदरि इंसान खे ख़ौफ़ हूंदो आहे न, नेमत मिली खसजण जो ख़ौफ़, फरमाईंदा जन्नत जे अंदरि दाख़िल थींदो त निकिरण जो ख़ौफ़ हूंदो ई कोन। रब जंहिं ईमान वारे खे, जंहिंखे जन्नती खे जन्नत में दाख़िल फरमाईंदो, फरमाईंदा हाणे हमेशह तुंहिंजी जन्नत मां तूं निकिरी न, इहे बंगला बि तुंहिंजा, महलात बि तुंहिंजा, नहरूं बि तुंहिंजियूं, बाग़ बि तुंहिंजा, इहे वण टिण, पखी पुखण, जेके अलाह पाक हेॾा ज़मीन हेॾा आसमान, एॾी वॾी जन्नत अलाह पाक हिकिड़े जन्नती खे ॾेई छॾे, चवंदो त हाणे इहो सभु कुझु तुंहिंजो थी, हाणे तूं महिमान आहे, मां अलाह तुंहिंजो मेज़बान आहियां ऐं तुंहिंजे मथां मौत बि कोन्हे। एॾी वॾो अलाह पाक नेमतूं नसीब फरमाईंदो। फरमाईंदा नब्बि इबादी अन्नी अनल गफूरुर रहीम, पहिरियों अलाह पाक ड्रिजारियो, जहन्नम जो दड़को ॾिनई, ऐं वरी फरमाईंदा ॿिए नंबर ते इहा ॻाल्हि त जेकॾहिं तूं ज़िंदा आहीं, हयाती जो फ़ाइदो वठि, फरमाईंदा मुंहिंजे ॿारनि खे ख़ुशख़बरी ॾे साईं। कहिड़ी? फरमाईंदा अन्नी अनल गफूरुर रहीम, दुनिया जे अंदरि तव्हांजी जेसीं ताईं ज़िंदगी आहे तव्हां पंहिंजे गुनाहनि जी माफ़ी वठो, मां रब बख़्शींदड़ बि आहियां, त सिर्फ़ु बख़्शींदो मां न, बल्कि बख़्शण खां बाद में रहमत जो मींहुं बि असां फरमाईंदो। माना अलाह जी नेमत रहमत मां माण्हू नाउमीद न थिए, पर नाउमीदी एॾी बि न हुजे जो इंसानु फर्ज़नि खे बि पोइ ते उछलाए छॾे ऐं पोइ बि उमीद रखी वेठो हुजे। इहा सम्झो त इहा उमीद न आहे, बल्कि इहा शैतान जे सम्झो त इन में शैतान जे इन में फासी पियो आहे इंसानु। शैतान हिनखे बखो हणी करे अलाह जी उमीद जो भउ ॾेई ऐं इन जो उमीद ॾेई करे सम्झंदो त बाबा हाणे हमेशह मां को अलाह जी रहमत वसंदी। ईअं न आहे, पंहिंजा फ़राइज़, पंहिंजी महिनत, पंहिंजे वस जे मुताबिक़ महिनत पंहिंजी कंदो रहे, उनखां बाद में उमीद रखे अलाह जी ज़ात।
फरमाईंदा व अन अज़ाबी हुवल अज़ाबुल अलीम, ऐं उन खां पोइ वरी दड़को ॾिनई। फरमाईंदा ॿई अलाह जी ज़ात जा शान आहिनि। अलाह जी शान इहो बि आहे त रब गफ़ूर बि आहे, रहीम बि आहे, अलाह में उमीद रखे इंसान, ऐं ॿियो वरी रब खां डिॼे बि सही। फरमाईंदा मुंहिंजो अज़ाब दर्दनाक अज़ाब आहे। वनब्बिउहुम अन ज़ैफ़ इब्राहीम, फरमाईंदा प्यारा इन्हनि खे इब्राहीम अलैहिस्सलाम जे महिमाननि जे बारे में ॿुधाए। इब्राहीम अलैहिस्सलाम वटि जिब्राईल अलैहिस्सलाम, मीकाईल अलैहिस्सलाम, बाज़ लिखनि था त 10 फ़रिश्ता हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम वटि महिमान थी करे आया ऐं उन वटि अची करे वेठा, सलाम वालेकुम कयूं, वालेकुम सलाम करे। इब्राहीम अलैहिस्सलाम त महिमान नवाज़ त हुयो न, मीज़बान हुयो वॾो, अलाह जो नबी, उलुल आज़म पैगंबर। जॾहिं महिमान अचे वेठा, बिना उन्हनि खां तारुफ़ वग़ैरह पुछण जे वञी करे इहो गाबो अंदरि बीठो हुउसि घर में, गाबे खे कुई करे उनखे भुञी करे वरी उन महिमान जे साम्हूं पेश कई। अंदाज़ो लॻायो केॾी वॾी क़ुर्बानी आहे। हालांकि अलाह जा नबी बज़ाहिर दुनिया जे एतबार सां ग़रीब हूंदा आहिनि। असां वटि जेकॾहिं को मुर्गी न घर में बीठी हूंदी त उनखे बि सीर न ॾींदासीं त फलाणो महिमान अचो मरी वियासीं। और चांहि वारो पाव वठण में बि इंसान जो मौत थो अचे। जेकॾहिं पंहिंजे खीसे मां 50 रुपया निकिरंदो न, मौत थो अचे त महिमान अची वियो, कमाए हिकिड़ो ॾींहं में 500 रुपया आहिनि, वरी जो 50 जो हिन खारायां त 450 में घर कीअं हलाईंदुसि। इंसान इहो हिसाबु रखंदो। इब्राहीम अलैहिस्सलाम जी क़ुर्बानी ॾिसो, अलाह पाक तॾहिं त हुनजी तारीफ़ फरमाई न इब्राहीम अलैहिस्सलाम जी। वियो वञी करे गाबो कोही करे महिमाननि जे साम्हूं भुञी करे रखी, पोइ त हुननि खां हाल अहिवाल वठे। त हाणे जॾहिं महिमाननि जा उन्हनि जे हथ जो नथा भरनि खाइण पीअण जे तरफ़, त हुनखे ख़ौफ़ थियो। उन वक़्त में जेके ॾोही हूंदा हुया न, उहे पोइ बि नमक हलाली हूंदा हुया। अॼोके वक़्त में इंसान थी पियो नमक हराम, खाईंदो बि उनजो ऐं सम्झो त छुरो बि उनखे हणंदो पेट में, खाईंदो बि उनजो, पुठी जे पोयां गिला बि उनजी कंदो, साम्हूं जेको आहे हुन सां ॾंद पटे वेठो हूंदो ऐं पुठी जे पोयां हुनजे लाइ नुक़सानु ई नुक़सानु, हुनजे लाइ वेठो सोचींदो। तंहिंजे करे चवंदा आहिनि त अॼोके वक़्त में इंसान जेको इंसान खां बेज़ार आहे, न कंहिंजे मौत ते कंहिंखे ॻणती आहे, न को बीमार थिए थो त इंसान को ग़म आहे। हर इंसान पंहिंजी ज़िंदगी पियो थो जीए, न इंसानियत ई इंसान मां ख़तमु थी वई। सो उन वक़्त में इहो हूंदो हुयो त नमक हलाली हूंदी, भले खणी चोर हुजे, धाड़ेल हुजे, हुन में नमक हलाली हूंदी। इब्राहीम अलैहिस्सलाम खे ख़ौफ़ थियो त हीअ मुंहिंजी भला मानी नथा खाइनि, छा ॻाल्हि आहे, दुश्मन त न आहिनि मुंहिंजा। त जॾहिं हुनखे इहो ख़ौफ़ थियो त उन वक़्त में हुननि फ़रिश्तनि ॻाल्हायो, चवंदो तूं ॻणती न कर, असां अलाह जा फ़रिश्ता आहियूं, असां अलाह जा फ़रिश्ता आहियूं। पोइ भला फरमाई त तोखे ख़ुशख़बरी ॾियणु आहियूं। साईं छाजी ख़ुशख़बरी? मुंहिंजी उमिरि जेका 100 साल थी वई, मुंहिंजी घरवारी जी उमिरि बि कुराड़प संड थी वई, ॿार ॼण जी हुन में सलाहियत ई न आहे। त उन्हनि फ़रिश्तनि चयो, फरमाई त मुंहिंजो रब जेको आहे जॾहिं बिशारत ॾींदो आहे न त उहो करे बि ॾेखारींदो आहे। हाणे इन मां तव्हां अंदाज़ो लॻायो, अलाह जे नबीअ चयो त बज़ाहिर त मुंहिंजी उमिरि न आहे, त रब जा नबीअ जेके आहिनि ज़ाहिरी एतबार सां सबब जे अंदरि बि सम्झो त उमेद रखंदा हुआ। तंहिंजे करे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जॾहिं ओहद जे मैदान ते जॾहिं साईं जन लथा न, त कमांडिंग कंदे साईं जन जेको आहे पंहिंजे बतन मुबारक ते बज़रूं पाइणु फरमाई। हालांकि जंग जी जेका आहे, जंग जो खटिजणु ऐं जंग जो हाराइजणु त अलाह जे वस में आहे। हाराए खटराए मर्ज़ी जो मालिक आहे, उनजे रब जे कब्ज़े में आहे। पर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईअं न फरमायो त बाबा अलाह पाक खटराए या हाराए, रब जी मर्ज़ी आहे, तंहिंजे करे असां ईअं लही पऊं बिना हथारे जे। न, इंसान पंहिंजो सबबु अपनाईंदो, पंहिंजे घर मां निकिरंदो, पंहिंजो रोज़गार कंदो, इन्हनि सबबनि जे लाइ इंसान महिनत कंदो। हा, एतिरो ज़रूरु आहे त सबब खे जेको आहे उन जो महबूद जो दर्जो न ॾींदो त जेकॾहिं मां न कमाईंदुसि त बुख मरंदुसि, या वरी जेकॾहिं हीअ अमल न कंदुसि त मुंहिंजो हीअ हाल थींदो, या दवा न खाईंदुसि त मां मरी वेंदुसि। न, बल्कि इहो हिकिड़ो सबबु आहे। दवा खाइणु बीमार जे लाइ सुनत आहे, सुनत अमल आहे। इन दवा जे अंदरि शिफ़ा रखण वारी ज़ात मुंहिंजे अलाह जी आहे। दवा जे अंदरि शिफ़ा रखंदड़ ज़ात अलाह जी आहे। दवा बज़ात ख़ुदि शाफ़ी न आहे। अहिड़ी तरह दुनिया जा तव्हां सभु मिसाल वठो, जेको बि इंसान अमल करे थो, इहे हिकिड़ा सबबु आहिनि, उन्हनि जे अंदरि मंज़िल मक़सूद ताईं पहुचण वारी ज़ात, मक़सदु हासिल करण वारी ज़ात मुंहिंजे अलाह जी आहे। सो इब्राहिम अलैहिस्सलाम बि हुन खां सवाल कयो त मां त कुराड़ो बणिजी चुकुमि। फरमाईंदा त इब्राहिम अलैहिस्सलाम जी उमिरि उन वक़्त में 100 साल थी चुकी, 100 साल खां मथे। ऐं उन वक़्त में हज़रत सारा जे इन मां पेट मुबारक मां इन बचड़े जी ख़ुशख़बरी मिली इसहाक़ अलैहिस्सलाम जे बारे में। ऐं ॿी जाइ ते वरी क़ुरान मुक़द्दस जे अंदरि जेको सूरह साफ़ात जे अंदरि अचे थो, उहा ख़ुशख़बरी वरी हुई हज़रत इस्माईल अलैहिस्सलाम जे बारे में। सो बहरहाल उन बिशारत ॾिनी, फरमाईंदा
क़ुरान फरमायो व अन्ना अज़ाबी हुवल अज़ाबुल अलीम वनब्बिउहुम अन ज़ैफ़ि इब्राहीम। प्यारा इन्हनि खे इब्राहीम अलैहिस्सलाम जे महिमाननि जी ख़बर ॿुधाए। इज़ दख़लू अलैहि फ़क़ालू सलामा। इब्राहीम अलैहिस्सलाम वटि अची करे उन्हनि खे चयो अस्सलामु अलैकुम। क़ाल इन्ना मिनकुम वजिलून। त इब्राहीम अलैहिस्सलाम फरमाई त मूंखे तव्हां मां त ख़ौफ़ थो थिए, असांखे भउ थो थिए, तव्हां खाओ चवंदा। क़ालू ला तौजल। महिमाननि चयो त ॻणती न कर। इन्ना नुबश्शिरुक बिग़ुलामिन अलीम। फरमाईंदा असां तोखे रब जे तरफ़ खां बिशारत ॾियण आया आहियूं हिकिड़े ॿारड़े जी जेको इल्म वारो हूंदो। अल्लाह पाक अॻ में ई बिशारत ॾियणु फरमाईंदा पुट त ॾियां थो पर इल्म वारो पुट बनाए करे ॾियणु फरमाईंदोमांइ। इहा अल्लाह पाक जी महिरबानी हुई। अल्लाह पाक इब्राहीम अलैहिस्सलाम जे लाइ मथां महिरबानी फरमाई। हाणे अंदाज़ो लॻायो अल्लाह पाक नबीअ खे बिशारत ॾिए थो इल्म वारे बचड़े खे। ऐं इल्म मां मुराद ज़ाहिर आहे अल्लाह वारो इल्मु आहे। हीअ जेके आहिनि दुनिया वारा इहे फ़न त न आहिनि, इल्म मां मुराद इहो अल्लाह वारो इल्मु आहे। हाणे अल्लाह पाक नबी बनाए करे ॾिनोसि इब्राहीम अलैहिस्सलाम ते ख़ुशि थियो। असां वटि जेकॾहिं न को पुट खे आलिम बनाईंदो त उनजे लाइ ईअं सम्झो त मूं ई कारो थी वियोसि, चवंदो आलिम मुला बणजंदो न बाबा। फरमाईंदा क़ालू ला तौजल इन्ना नुबश्शिरुक बिग़ुलामिन अलीम क़ाल अबश्शरतुमूनी अला अन मस्सनियल किबर। फरमाई इब्राहीम अलैहिस्सलाम तव्हां मूंखे ख़ुशख़बरी ॾियो था, हालांकि मुंहिंजी उमिरि त 100 साल खां मतिलबु वॾी उमिरि थी चुकी। फबिमा तुबश्शिरून, पोइ तव्हां कीअं बिशारत ॾियो। क़ालू बश्शरनाक बिलहक़्क़ि फला तकुम मिनल क़ानितीन। फरमाईंदा असां तो वटि बिशारत खणी आयासीं अल्लाह जे तरफ़ खां, तूं नाउमीद न थी, उमीद लाहींदड़नि मां न थी पओ, तूं नाउमीद न थी। क़ाल वमन यक़नतु मिन रहमति रब्बिही इल्लल्लालून। फरमाईंदा अल्लाह जी रहमत मां नाउमीद त गुमराह थींदा आहिनि, तव्हां नाउमीद न थियो। रब ईमान वारनि खे बि अल्लाह पाक उमीद ॾियणु फरमाई त ईमान वारो जॾहिं अमल करे थो, जॾहिं महिनत करे थो, उन खां बाद में नाउमीद न थिए, उमीद रखे अल्लाह जे ज़ात में। फरमाईंदा क़ाल फमा ख़तबुकुम। इब्राहीम अलैहिस्सलाम उन्हनि खां पुछो भला जेकर तव्हां हिते फ़रिश्ता आहियो ऐं इहा बिशारत ॾियणु आया आहियो त ॿियो भला तव्हांजो कहिड़ो हाल आहे। फरमाई क़ाल फमा ख़तबुकुम, छा आहे तव्हांजो हाल। अय्युहल मुरसलून, ए अल्लाह जा रसूल। क़ालू इन्ना उरसिलना इला क़ौमिन मुजरिमीन। फरमाईंदा ॿियो कमु अल्लाह इहो ॾिनो जो तव्हांजे भरिसां इहो लूत अलैहिस्सलाम जी क़ौम जेका रहे थी न, उन क़ौम मुजरिम क़ौम जे मथां असां अल्लाह जो अज़ाब खणी आया। क़ालू इन्ना उरसिलना इला क़ौमिन मुजरिमीन इल्ला आल लूत। फरमाई सवाइ जेको आहे लूत अलैहिस्सलाम जे ख़ानदान जे या उन्हनि जे मथां जिन ईमान आंदो उन्हनि खे बि अल्लाह पाक लूत अलैहिस्सलाम जे ख़ानदान में शुमार फरमायो। इन्ना लमुनज्जुहुम अजमाइन। फरमाईंदा असां इन्हनि सभिनीनि खे नजात ॾींदासीं। लूत अलैहिस्सलाम ऐं उनजे मथां ईमान आणींदड़ या उनजा जेके ख़ानदान वारा आहिनि इन्हनि खे असां छोटकारो ॾींदासीं, बाक़ी ॿियनि खे अज़ाब मुब्तला कंदासीं। इल्ला इम्रअतहु क़द्दरना। फरमाईंदा हा लूत अलैहिस्सलाम जी जेका घरवारी आहे न उहा अज़ाब वारनि में मुब्तला थींदी छो त उहा अल्लाह जी नाफ़रमानी करे चुकी हुई। इन्नहा लमिनल गाबिरीन। फरमाईंदा छाजे करे इहा रहिजी वेंदड़नि मां बणिजी पवंदी, यानी इन अल्लाह जे हुक्म खे न मञो जंहिंजे करे अल्लाह पाक इन जे मथां बि अज़ाब जो हुक्म नाज़िल फरमायो। अल्लाह पाक खां दुआ आहे अल्लाह से अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।